अंगं हरे पुलकभूषणमाश्रयन्तीं भृङ्गाङ्गनेव मुकुलः भरणं तमालम् अङ्गीकृताखिलविभूतिरपाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवताय मुग्धा मुहुर्विदधते वदने मुरारेः प्रेमकृपाप्रणिहितानि गतागतानि मालाद्रिशोर्मधुकरीव महोत्पलेया सा मे श्रियं दिशतु सागरसम्भवाय विश्वामरेन्द्रपदविभ्रमदानदक्षामानन्दहेतुरधिकं मुरविद्धि सोऽपि ईसन्निषीदतु मयि क्षणमीक्षणार्धं बिन्देवरोदर सहोदरमिन्दिराय आमीलिताक्षमधिगम्य मुदा मुकुन्दामानन्दगन्धमनिमेषमनङ्गतन्त्रम् आकेकरस्थितिकनीनिकपक्ष्मनेत्रं भूत्यै भवेन्मम भुजङ्गसयाङ्गनाय बाह्यन्तरे मधुजितः श्रितकौस्तुभेयाहारावलीवरिणि रमयी विभाति कामप्रदा भगवतोऽपि कटाक्षमाला कल्याणमावहतु मे कमलालयाय कालम्बुदालिललितो रसिकैटभारे धाराधरे स्फुरति या तडिदङ्गनेव मातुः समस्तजगतां महनीयमूर्ति भद्राणि मे दिशतु भर्गवनन्दनाय प्राप्तं पदं प्रथमतः किल यत्प्रभावान् माङ्गल्यभाजि मधुमाधिनि मन्मथेन मय्यापते तदिहि मन्थरमीक्षणार्धं मन्दालसं च मकरालय कन्यकाय दद्यादयानुपमनो द्रविडाम्बुधारामस्मिन्न किञ्चन विहङ्गशिशो विषण्णे दुष्कर्मधर्ममपनीय चिराय दूरं नारायणप्रणयिनी नयनाम्बुवा इष्टाविशिष्टमतयोऽपि ययादयाद्रा दृष्ट्या त्रिविष्टपदं सुलभं लभन्ते दृष्टिप्रहष्टकमलोदरदीप्तिरिष्टां पुष्टिं कसिष्टमम पुष्करविष्टिराय गिर्देवदेति गरुडध्वजसुन्दरेति शाकम्भरेति शशिशेखरवल्लभेति सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थितायै तस्यै नमोऽस्त्रिभुवनैकगुरस्तरुण्यै श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्मफलप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणीयगुणार्णवायै शक्त्यै नमोऽस्तु शतपत्रनिकेतनायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै सम्पत्कराणि सकलेन्द्रियनन्दनानि साम्राज्यदानि विभवानि सरोरुहाक्षी त्वद्नन्तराणि दुरिताधरणोद्यतानि मामेव मातरनि संकलयन्तु मान्ये यत्कटाक्षसमुपासनाविधि सेवकस्य सकलार्थसम्पद सन्तनोति वचनाङ्गमानसे स्वां मुरारिहृदयेश्वरीं भजे सरसिजनिलये सरोजहस्ते धवलतरां सुगन्धमाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतकरप्रसीद मह्यम् दीर्घस्तिभिः कनककुम्भमुखावशिष्ट स्वर्वाहिनी विमलचारुजलाप्लुतानि प्रातर्नमामि जगतां जननीमशेष लोकाधिनाथ गीणीममृताब्धिपुत्रे कमले कमलाक्षवल्लभे त्वां करुणापूरतरङ्गितैर्भाङ्गे अवलोकय मम किञ्चनानां प्रथमं पात्रं कृत्तिं दयायाः स्तुवन्ति ये स्तुतिर्भिर्भूभिरन्वहं त्रयीं मयीं त्रिभुवनमातरं रमाम गुणाधिका गुरुतरभाग्यभागिनो भवन्ति ते भुवि बुधभाविताशया हरिः ओम्।